का करत तारू मिष्टी? हाँ खैलू हनु। हाँ तो खैलू हा तब तो टाइमे से बाड़ू। ऐसे ही काम कइल जाला। तब तो रास्ते से काम कर तारू। पहले खाई जाला तब का कइल जाला, मुंह धोल जाला हनु। हम्म वजह वजह से ये सीख रहनु कौनिया से। वजह पहले सब केहू खा लानु तब मुंह धोलनु। हाँ नाना तार पहले मामा पहले खा लालू तब न मुंह धो लालो। तब पढ़ल लिखल न हलो। तार मामा पढ़ल लिखल ना हलो। हाँ